ओ लग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना इंटर गही जे एग्जाम मंजकी रहचा क्लास 12 ता, 9 फरवरी 2024 उल्ला, अदी गही एन ऑप्शन वाला जे मेन्ता रहचा, यानी मल्टीपल चॉइस जे क्वेश्चन 30 ठो रहचा, अदी गही आंसर तेंगोन। हाँ, एरा इदिन जे रई, इदिन विशेष रूप नू अक्कुन क्लास 12 ता ख़द्दर जे 9 तारीख उल्ला इंटर गही परीक्षा लिखचर कुँड़ुख़ पेपर गही, आर गे ईद नलख चिओ। मुदा इदिन अगर नाम एरोत, तो अक्कुन नम्है कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू एरोत होले बग्गे 10 क्लास तिम धरअर की बीए, एमए और बीएड गाटी ता कुँड़ुख़ पुथी जे रई, अइय्या तिकिम मेन्ता गुट्ठी बनी, हाँ। तो इदिन ने कंपटीशन तैयारी नन्नर अदी गे हूँ नलख चिओ का जे मेन्ता कमउर रअनर आर एकासे मेन्ता गुट्ठिन कमनर, कहे कि नम्है कुँड़ुख़ भाखा नू बग्गे लूरगरियर गा मल्लर जे मेन्ता कमनर। तो जोक आलरिम रअनर जे मेन्ता गुट्ठिन कमनर। तो आर गही जे मेद्दो रई, आर एकासे घोखनर और मेन्ता कमनर, आर गही घोखन और आर गही जे मेन्ता कमना गही जे ढर्रा रई, आर गही जे तरीका रई का मेन्ता एकासे बनी, अदिन आर कमनर, अदिन नाम अगर एरोत तो बरना उल्ला परीक्षा नू ईद नमा गे सहड़ा ननो। संगे संगे अक्कुन नाम एरोत तो इदिन झारखंड पुलिस गही सिलेबस नू हूँ इदिन बचना रई, तो इदिन निमा गे नलख चिओ, कहे कि अइय्या वैकेंसी जे रई आद मैट्रिक लेवल ता हिके, यानी कि ईद मना ओंगी का मैट्रिक लेवल ता हिके, लेकिन पुथी सिर्फ 10 क्लास ता दिम ती मेन्ता मेनो एन्ने लेखा कत्था मल्ला। ईद इंटर ती हूँ मेना ओंगी, बीए ती हूँ मेना ओंगी और एमए ती हूँ मेना ओंगी पुथी ती, यानी बीए, एमए और इंटर ता जे पुथी रई, अइय्या ती हूँ आर सिलेबस नू सअर की कमआ ओंगनर मेन्ता। आगे ना ईद होरमर गे नलख चिओ, आगे ना नीम कंपटीशन तैयारी गुट्ठी नन्दर आर ई मेन्तन जरूर एरना गही, ई वीडियोन जरूर एरना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा देरी मल ननर की नाम मेन्तन अख़ओत, हाँ। तो एरा पहला मेन्ता रई का पिंजका इवंदा गोटंग मनी। ऑप्शन नंबर ए पंचे गोटंग, ऑप्शन नंबर बी मुन्द गोटंग, ऑप्शन नंबर सी नाख गोटंग, ऑप्शन नंबर डी ओन्द गोटंग। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर ए, पिंजका गही पंचे गोटंग दाड़ा मनी, हाँ। नन्ना मेन्ता रई, यानी कि क्वेश्चन नंबर 2 रई, बुधु भगत अरा सुकरा उराँव एका पिंजका तली। ऑप्शन नंबर ए दरब पिंजका, ऑप्शन नंबर बी मनगुन पिंजका, ऑप्शन नंबर सी नामे पिंजका, ऑप्शन नंबर डी गैरह पिंजका। तो बुधु भगत अरा सुकरा उराँव ईद नामे पता लग्गा लगी नेख़य आलर गही। तो इदी गही नामे तिम पता लग्गा लगी, आगे ना इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर सी यानी कि नामे पिंजका मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 3 रई, जतरा अरा पेठ एका पिंजका तली। ऑप्शन नंबर ए नामे पिंजका, ऑप्शन नंबर बी गोठ पिंजका, ऑप्शन नंबर सी दरब पिंजका, ऑप्शन नंबर डी गैरह पिंजका। तो जतरा अरा पेठ, जतरा जे नाम पद्दा पद्दा नू एरदत और पेठ हूँ पद्दा पद्दा नू एरदत, तो अइय्या एन्देर आलर गही एन्देर गोठ यानी कि भीड़ भड़ाका इथरई। तो जतरा अरा पेठ एन्देर पिंजका मनो कालो, गोठ पिंजका। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर बी मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 4 रई, खाड़ अरा मन एका पिंजका तली। ऑप्शन नंबर ए गैरह पिंजका, ऑप्शन नंबर बी नामे पिंजका, ऑप्शन नंबर सी गोठ पिंजका, ऑप्शन नंबर डी दरब पिंजका। तो इदी गही मानी उतारा एन्देर मनो कालो, क्वेश्चन नंबर 4 गही ऑप्शन नंबर ए, खाड़ अरा मन गैरह पिंजका हिके, हाँ। अन्नेम क्वेश्चन नंबर 5 रई, एन अरा एम एका उइजी पिंजका तली। ऑप्शन नंबर ए मेनू उइजी पिंजका, ऑप्शन नंबर बी बारऊ उइजी पिंजका, ऑप्शन नंबर सी नता उइजी पिंजका, ऑप्शन नंबर डी बऊ उइजी पिंजका। तो इदी गही मानी उतारा एन्देर मनो कालो, क्वेश्चन नंबर 5 गही ऑप्शन नंबर डी बऊ उइजी पिंजका, हाँ। एन अरा एम बऊ उइजी पिंजका नू बरई, हाँ। क्वेश्चन नंबर 6 रई का नीन अरा नीम एका उइजी पिंजका तली। ऑप्शन नंबर ए बऊ उइजी पिंजका, ऑप्शन नंबर बी बारऊ उइजी पिंजका, ऑप्शन नंबर सी मेनू उइजी पिंजका, ऑप्शन नंबर डी तंगआ उइजी पिंजका। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर सी, नीन अरा नीम मेनू उइजी पिंजका नू बरई, हाँ। क्वेश्चन नंबर 7 रई, आस अरा आद एका उइजी पिंजका तली? ऑप्शन नंबर A बारऊ उइजी पिंजका, ऑप्शन नंबर B बऊ उइजी पिंजका, ऑप्शन नंबर C मिनू उइजी पिंजका, ऑप्शन नंबर D मेन्ता उइजी पिंजका। तो 7 गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, बारऊ उइजी पिंजका। आस अरा आद बारऊ उइजी पिंजका नू बरई, हाँ। क्वेश्चन नंबर 8 रई, का नीकईम अरा इन्द्रईम बक एका उइजी पिंजका तली? ऑप्शन नंबर A मेन्ता उइजी पिंजका, ऑप्शन नंबर B जेतअम उइजी पिंजका, ऑप्शन नंबर C नता उइजी पिंजका, ऑप्शन नंबर D मिनू उइजी पिंजका। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, जेतअम उइजी पिंजका। नीकईम अरा इन्द्रईम जेतअम उइजी पिंजका नू बरई, हाँ। तो 8 नंबर क्वेश्चन गही ऑप्शन नंबर B सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 9 रई, का पचगी बक गही बिड़दो बक एकदा मनो? ऑप्शन नंबर A पच्चा, ऑप्शन नंबर B Poona, ऑप्शन नंबर C बोलो, ऑप्शन नंबर D दव। तो पचगी बक गही बिड़दो बक बोलो मनो, यानी कि बूढ़ा गही बआ ख़ने हिन्दी नू इदिन बूढ़ा का एन्देर, बालक, यानी कि छोटा, हाँ, शिशु। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 10 रई, का बिड़ना बक गही बिड़दो बक एन्देर एकदा मनो? तो ऑप्शन नंबर A एख़, ऑप्शन नंबर B, इसन बदाली मन्ना चाही, पदाली लिखचका रई, हाँ। ऑप्शन नंबर C Ulla, ऑप्शन नंबर D माख़ा। तो बिड़ना बक गही बिड़दो बक एख़ मनो, यानी कि ऑप्शन नंबर A एख़, यानी कि छाया, और बिड़ना यानी धूप, हाँ। क्वेश्चन नंबर 11th रई, का उल्ला बक गही बिड़दो बक एकदा मनो? ऑप्शन नंबर A Ulla, ऑप्शन नंबर B माख़ा, ऑप्शन नंबर C चोल्ला, ऑप्शन नंबर D बहरी। तो उल्ला बक गही बिड़दो बक बहरी मनो कालो, यानी कि ऑप्शन नंबर D सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 12 रई, का पोलना बक गही बिड़दो बक एकदा मनो? ऑप्शन नंबर A पोल्लोन, ऑप्शन नंबर B उंगना, ऑप्शन नंबर C बलना, ऑप्शन नंबर D होना। तो पोलना बक गही बिड़दो बक उंगना मनो, यानी कि ऑप्शन नंबर B सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 13 रई, का चाली बक गही संगी बक एकदा तली? ऑप्शन नंबर A बली, ऑप्शन नंबर B एड़पा, ऑप्शन नंबर C डहरे, ऑप्शन नंबर D चलकी। तो चाली बक गही संगी बक मनो बली, चाली बली बअदत मला, तो ऑप्शन नंबर A इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 14 रई, का ओड़ा बक गही संगी बक एकदा तली? ऑप्शन नंबर A जोड़ा, ऑप्शन नंबर B ख़ाख़ा, ऑप्शन नंबर C ख़ेर, ऑप्शन नंबर D पेरवा। तो ओड़ा बक गही संगी बक ख़ाख़ा, ओड़ा ख़ाख़ा बअदत मला, तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर B यानी कि ख़ाख़ा सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 15 रई, का पद्दा बक गही संगी बक एकदा मनो? तो नाम बोलचाल गही भाखा नू बअदत मला पद्दा खेप्पो। तो ऑप्शन रई A खेप्पा, ऑप्शन नंबर B खाड़, ऑप्शन नंबर C डहरे, ऑप्शन नंबर C रई डहरे, ऑप्शन नंबर D रई तूसा। तो पद्दा खेप्पो बअदत मला, तो ऑप्शन नंबर A इदी गही सही मनो कालो, हाँ। खेप्पा लिखचका रई, लेकिन पहटा गुने जोक जोक आलर गही, जोक जोक पहटा गुने भाखा जे रई, आ तनी कुना जुज्जु मनी, हाँ। तो एम्है लोहरदगा जिला तरा पद्दा खेप्पो बअनर, मना अंगी का नन्ना नन्ना पहटा तरा खेप्पा हूँ बअनर, हाँ। तो क्वेश्चन नंबर 16 रई, का नाल बक गही संगी बक एकदा मनो? ऑप्शन नंबर A नाले, ऑप्शन नंबर B अम्म, ऑप्शन नंबर C आल, ऑप्शन नंबर D टुंका। तो नाल बक गही संगी बक एकदा मनो? तो ऑप्शन नंबर D इदी गही सही आंसर मनो कालो। नाल बक गही संगी बक टुंका मनी, हाँ, नाल टुंका बअदत मला। तो एरा नन्ना मेन्ता रई, का चमरस गही आली गे एन्देर नामे रहचा? ऑप्शन नंबर A Sundari, option number B चिम्मो, ऑप्शन नंबर C गंदरी, ऑप्शन नंबर D चरियातो, ऑप्शन नंबर B इदी गही मानी उतारा मनो कालो चमरस गही आली गही नामे चिम्मो रहचा, हाँ। क्वेश्चन नंबर 18 रई का चमरस एकासे आलस रहचस। ऑप्शन नंबर A अकय लंडी, ऑप्शन नंबर B अकय लुरगर, ऑप्शन नंबर C लंगड़ा, ऑप्शन नंबर D कना। तो चमरस अकय लंडी आलस रहचस। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A अकय लंडी, हाँ। क्वेश्चन नंबर 19 रई का दुलो एकासे आली रहचा। ऑप्शन नंबर A लंगड़ी रहचा, ऑप्शन नंबर B बहरी रहचा, ऑप्शन नंबर C मलदव आली रहचा, ऑप्शन नंबर D अकय दव आली रहचा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D, दुलो जे रहचा आद अकय दव आली रहचा, हाँ। क्वेश्चन नंबर 20 रई का दुलो टीपन ने टूड़की रई। ऑप्शन नंबर A professor Chauthi Oraon, option number B professor सुरा उराँव, option number C professor Narayan Bhagat, option number D Manohari Tirkey. तो 20 गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C professor Narayan भगतस दुलो टीपन टूड़का रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 21 रई, दुलो गही नैहर एकसन रहचा। ऑप्शन नंबर A खटवा खाड़ आ पक्खे, ऑप्शन नंबर B परता पक्खे, ऑप्शन नंबर C परता आ पक्खे, ऑप्शन नंबर D पद्दा नुम। तो दुलो गही नैहर जे रहचा आद खटवा खाड़ आ पक्खे, यानी कि ऑप्शन नंबर A इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन रई का दुलोन तंग्है आलस एन्देर नू तुक्कियस। ऑप्शन नंबर A खाड़ नू, ऑप्शन नंबर B पोखरा नू, ऑप्शन नंबर C Indira नू, ऑप्शन नंबर D परता किया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो का दुलोन तंग्है आलस जे रहचस आस खाड़ नू तुक्का रहचस। तो ऑप्शन नंबर A इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 23 रई का पद्दन ता आलर दुलोन एन्देर बआ हेल्लरर। ऑप्शन नंबर A पगली, ऑप्शन नंबर B Devi, option number C बिसाही, ऑप्शन नंबर D Puru. तो पद्दन ता आलर जे रहचर आर एन्देर, दुलोन बिसाही बआ हेल्लरका रहचर। तो ऑप्शन नंबर C इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन रई 24, बंडा चेगालो टीपन ने टूड़की रई। ऑप्शन नंबर A रे ए ग्रिग्नाडस, ऑप्शन नंबर B professor Narayan भगतस, ऑप्शन नंबर C professor सुरा उराँवस, ऑप्शन नंबर D Ahla तिर्किस। हाँ, तो इदी गही मानी उतारा एन्देर मनो कालो 24 गही। ऑप्शन नंबर A मनो कालो, रेव ए ग्रिग्नाडस बंडा चेगालो टीपन टूड़का रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 25 रई, फिटिंग ता पूंप टीपन ने टूड़की रई। ऑप्शन नंबर A professor Piyush लकड़ा, ऑप्शन नंबर B Narayan भगतस, ऑप्शन नंबर C बिगलाल उराँव, ऑप्शन नंबर D सै जस्टिन एक्का। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C बिगलाल उराँवस टूड़का रहचस, हाँ। फिटिंग ता पूंप जे कथडंडी रई, अदिन बिगलाल उराँवस पाड़का रअदस, हाँ। क्वेश्चन नंबर 26 रई, का ओन्द बित्ता कूल टीपन ने टूड़की रई। ऑप्शन नंबर A professor Kailash Oraon, option number B अलेकेसियुस खाखस, ऑप्शन नंबर C मिंज झरिया, ऑप्शन नंबर D मनोहरी तिर्की। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C मिंज झरियस ओन्द बित्ता कूल टीपन पाड़का रहचस। ईद हूँ कथडंडी हिके, हाँ। यानी कि कथसोर पुथी ती ई मेन्तन होचका रई, हाँ। क्वेश्चन नंबर 27 रई, का टुंगरी मइय्याँ टीपन ने टूड़की रई। ऑप्शन नंबर A अल्केसियुस खाखस, ऑप्शन नंबर B professor Kailash उराँवस, ऑप्शन नंबर C professor Piyush लकड़स, ऑप्शन नंबर D दुखा भगतस। तो क्वेश्चन नंबर 27 ता सही उत्तर मनो कालो ऑप्शन नंबर A अल्केसियुस खाखस। हाँ। क्वेश्चन नंबर 28 रई, का पचगिस गे ने मंडी होआ लगिया। ऑप्शन नंबर A तंगदा, ऑप्शन नंबर B चिगला, ऑप्शन नंबर C पच्चो, ऑप्शन नंबर D अल्ला। तो ऑप्शन नंबर B इदी गही सही उतारा मनो कालो, हाँ, 25 गे, सॉरी, इसन गलती मना लगिया, का 25 गे मंडी ने होआ लगिया, एंगा गे लगिया शायद अन्ने खीरी ने याद नना लकन, हाँ। माफी ननके तनी कुना गलती मना लगिया, का 25 गे ने मंडी होआ चिआ लगिया, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, पच्चो जे रहचा, 25 गे एन्देर उइया काला लगियस ख़न्नी मंडी होआ चिआ लगिया, और चिगला जे रहचा आद पच्चुन डहरे नू छेका चिआ लगिया, और बआ लगिया का ची पच्चो, एन निंग्है मंडिन कुमदन चिअदन, नी निंग्है ख़ोलन धरआय, एन्ने लेखा बआ लगी ख़ने एन चिगलन याद नना लकन, हाँ। तो 25 गे मंडी पच्चो होआ चिआ लगिया, यानी ऑप्शन नंबर C इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 29 रई का पच्चोन ख़ोसरा कट्टा गे ने गछरा। ऑप्शन नंबर A ओन्टा कुक्कोस, ऑप्शन नंबर B ओन्टा कुक्कोय, ऑप्शन नंबर C ने हूँ मला, ऑप्शन नंबर D चिगला। तो पच्चोन ख़ोसरा कट्टा गे चिगला जे रहचा आद गछरई, हाँ। तो ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 30 रई का ख़ोसरा कट्टो बारी सिरु पांडेस एन्देर नना लगियस। ऑप्शन नंबर A अम्म नू मुलख़ा लगिया, ऑप्शन नंबर B मंडिन ओना लगिया, ऑप्शन नंबर C पच्चोन तुक्का लगिया, ऑप्शन नंबर D पच्चोन नतगा लगिया। तो ख़ोसरा कट्टो बीरी सिरु पांडे पच्चो गही मंडिन एन्देर ओना चिआ लगिया, यानी कि ऑप्शन नंबर B इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। तो एन घोखदन का नीम 30 ठो मेन्तन दौ लेकन बुझुरकर, एंगन कमेंट नू तिंगके, खासकर जे इंटर परीक्षा लिखचर 9 तारीख उल्ला, का नीम एंग्है तिंगका नू नीम मिला बाचकर हन, तो सही सही तिंगके का नीम कै ठो मेन्तन सही नंजकर और कै ठोन गलती नंजकर, हाँ। एन निम्है कमेंट गही असरा एरोन, हाँ। तो एन घोखदन का इन्दा बग्गे कत्था निमा गे दौ लग्गिया हन और निम्है परीक्षा गुट्ठी गे ईद सहड़ा ननन नेका और वीडियो निमा गे दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।